आप मन समोसा तो बहुत तरह के खाए हो संगवारी हो, लेकिन का आप मन रिंग समोसा पहले कहीं खाए हो? नहीं ना? त आज मैं हर आप मन बर लेके आए हव एकदम नवा तरीका के समोसा के रेसिपी। एला रिंग समोसा के नाम से जाने जाथे। सिंपल समोसा तो सब बना लेथे संगवारी हो, लेकिन जब आप मन ये समोसा ला पहुना मन ला बना के खवा देहू ना, त ओमन एकर सुंदरता देख के आपके तारीफ करत तो रुक ही नहीं पाही, अउ बार-बार से आपके एकर रेसिपी पूछही कि एला आप मन कैसे बनाया, तब आप मन ला बहुत ज्यादा खुशी होही। त एक बार ये समोसा ला जरूर बना के देखू संगवारी हो, जे खाही खुश हो जाही। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर रिंग समोसा हर कत्ता खस्ता अउ कुरकुरा बन के तैयार होए हे, अउ एक भी एमा बुलबुला नइ बने हे। त ई हर एकर खास ट्रिक हे। त आप मन मोर एक-एक ट्रिक ला फॉलो करहू ना, त आप मन पहली बार म एकदम मार्केट जैसे खस्ता समोसा घर म बना के तैयार कर सकत हव। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हावव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। समोसा बनाए बर मैं हर इहाँ लेथों 2 कप मैदा। वजन म देखहू त लगभग 250 ग्राम जत्ता मैदा हे। मैदा के मात्रा ला आप मन अपन हिसाब से कम ज्यादा कर सकत हो संगवारी हो। त अब हमन एला बढ़िया से छान लेबो। त आप मन जब भी समोसा ला बनाहू ना संगवारी हो, त मैदा ला छान के इस्तेमाल करहू। एकर ले आप मन के जो समोसा हे, वो एकदम बढ़िया बन के तैयार होही। त ये हमन मैदा ला बढ़िया से छान ले हन। अब हमन एमा डालबो आधा छोटे चम्मच नमक, अउ ये 1 छोटे चम्मच अजवाइन। एला हमन ऐसे हाथ ले मसल के डालबो। अजवाइन डालना एमा बहुत ही जरूरी हे संगवारी हो, एकरे से ही हमर समोसा म एकदम होटल वाला मन जैसे स्वाद आही। त अब हमन जे कप ले मैदा ला नाप के लेहे रहेन, उही कप ले नाप के एमा मैं हर लेथों आधा कप घी। एला मैं हर थोड़े से गरम कर ले हौं। हमन ला घी ला एक बार म नइ डालना हे संगवारी हो, बल्कि जरूरत के हिसाब से थोड़-थोड़ करके डालबो। काबर कि अगर मोयन ह बहुत ज्यादा हो जाही, त हमर जो समोसा हे, वो बहुत ज्यादा खस्ता बन के तैयार होही। अउ समोसा हर थोड़े से कुरकुरा रहिथे, तभे खाए म मजा आथे। त ओकरे बर एमा मोयन के सही मात्रा होना बहुत ही जरूरी हे। त ये हमन पूरा घी ला डाल ले हन। त मैं हर 2 कप मैदा म आधा कप घी के इस्तेमाल करे हौं संगवारी हो। अउ अब हमन घी ला मैदा के साथ ऐसे दोनों हाथ ले लगा के कम से कम 2 से 3 मिनट बर मिलाबो, जेकर ले मोयन जो हे वो घी के साथ अच्छा से मिल जाए। अउ एकरे से ही हमर जो समोसा हे वो बढ़िया खस्ता अउ कुरकुरा बन के तैयार होही। त ये हमन घी ला मैदा के संग बढ़िया से मिला ले हन। अब हमन एला इसे मुट्ठी बांध के देखबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर मोयन हर एकदम परफेक्ट डले हे। अगर आप मन के मैदा हर इसे मुट्ठी नइ बंधाही, त आप मन ओमा 1 से 2 चम्मच अउ घी डाल सकत हव। बस आप मन ला ये बात के खास ध्यान रखना हे कि मैदा म मोयन हर कम नइ होना चाहिए, नहीं तो आप मन के समोसा म छनाए के बाद ओमा बीच-बीच म बुलबुला आ जाही। अउ अब हमन एमा थोड़-थोड़ पानी डाल के एकर एक सख्त आटा गूंथ के तैयार कर लेबो। त मैं हर इहाँ आटा म नॉर्मल पानी के इस्तेमाल करत हौं। हमन ला आटा ला बहुत ज्यादा गूंथे के बिल्कुल भी जरूरत नइ हे संगवारी हो, एला बस हल्का हाथ ले इकट्ठा करना हे। आप मन देखे होइहा कि समोसा के जो बाहर के परत होथे, वो कत्ता खस्ता होथे, त वो हर एकरे वजह से होथे। त ये हमर आटा गूंथ के तैयार हे। त मैं हर पूरा आटा म आधा गिलास पानी के इस्तेमाल करे हौं, अउ अब हमन एला ढक के आधा घंटा बर रख देबो। त जब तक आटा हर सेट होत हे, तब तक समोसा के अंदर भरे बर मसाला तैयार कर लेथन। त सबले पहली पैन म 1 चम्मच तेल डाल लेबो। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा 1 चम्मच सरसों डाल के एला बढ़िया से फूटे देबो। अउ अब एमा दू से तीन हरी मिर्च के टुकड़ा, ये 1 चम्मच घिसे हुए अदरक, अउ ये आधा कटोरी हरा मटर डाल के 1 मिनट बर भून लेबो। त जब मटर ह बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डालबो आधा छोटे चम्मच नमक। ध्यान रहे संगवारी हो, हमन आटा ला गूंथे के समय भी नमक के इस्तेमाल करे रहेन, त नमक ला हमन ला कम ही रखना हे। ये आधा चम्मच हल्दी पाउडर, आधा चम्मच लाल मिर्च पाउडर। मिर्ची ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा कर सकत हो संगवारी हो। ये 1 चम्मच धनिया पाउडर, आधा चम्मच गरम मसाला पाउडर, ये 1 चम्मच जीरा पाउडर, अउ ये एक चुटकी हींग डाल के सब ला बढ़िया से मिला लेबो। आप मन एमा हींग जरूर डालहू संगवारी हो, एहर हमर खाना ला पचाए के काम करथे। त जब मसाला मन बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा उबले वाला आलू डाल के बढ़िया से मिला लेबो। त मैं हर इहाँ दू ठो आलू ला उबाल के एला बढ़िया से मसल ले हौं। त ये हमन आलू ला मसाला के संग बढ़िया से मिला ले हन। अब एला हमन 1 मिनट बर अउ पके देबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर आलू के मसाला ह बढ़िया से पक के तैयार हो चुके हे। त अब हमन गैस ला बंद कर देबो अउ लास्ट म हमन एमा कुछ खास मसाला डालबो, जेहर समोसा के स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा दिही। त इहाँ मैं हर डालत हौं 1 छोटे चम्मच अमचूर पाउडर, 1 छोटे चम्मच चाट मसाला पाउडर, अउ ये थोड़े से बारीक कटे धनिया पत्ती डाल के एला बढ़िया से मिला लेबो। अगर आप मन करा अनारदाना के पाउडर होही, त आप मन ओला भी डाल सकत हव, ओकर से भी मसाला म काफी अच्छा स्वाद आथे। ये सब मसाला ला आप मन लास्ट म डालहू ना संगवारी हो, त आप मन के समोसा म एकदम होटल जैसे समोसा कस खट्टा नमकीन वाला स्वाद आही। त ये हमन के समोसा बर मसाला बन के तैयार हे। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो अउ एला बढ़िया से ठंडा कर लेबो। ओकर बाद हमन समोसा बनाए के विधि शुरू करबो। तब तक हमन आटा ला देख लेथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, आटा हमर काफी अच्छा से सेट हो चुके हे। अब हमन एला थोड़े से अउ मसल लेबो, जेकर ले हमर आटा ह बढ़िया से मुलायम हो जाए। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर आटा हर समोसा बर बिल्कुल रेडी हे। अब हमन एकर मीडियम साइज के लोई तोड़ के रख लेबो। त ये हमन आटा के लोई तोड़ के रख ले हन। अब हमन समोसा बनाना शुरू करथन। त समोसा बनाए के पहिली हमन एकर बर मैदा के घोल तैयार कर लेथन। त मैं हर इहाँ कटोरी म 2 चम्मच मैदा ले हौं। अउ अब हमन एमा थोड़े से पानी डाल के एकर एक गाढ़ा घोल बना के तैयार कर लेबो। एहर रिंग समोसा ला चिपकाए के काम करही। आप मन एकर जगह पानी के भी इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। त ये हमर मैदा के घोल बन के रेडी हे। अब हमन समोसा बनाना शुरू करथन। त सबले पहिली एक लोई लेके ओला बढ़िया से गोल कर लेबो। अउ गोल करे के बाद अब एला चौकोर शेप म बेल के तैयार कर लेबो। अगर आप मन के रोटी हर बेलत समय चौकी म चिपकही, त आप मन का करू संगवारी हो, चौकी म थोड़े से सूखा मैदा छिड़क लेहू, ओकर बाद रोटी ला बेलहू। हमन ला रिंग समोसा बर रोटी ला चौकोर ही बेलना हे संगवारी हो, तभे समोसा हर बढ़िया से बनही। त ये हमन समोसा बर रोटी ला बेल के तैयार कर ले हन। अउ ये देखो संगवारी हो, हमन ला रिंग समोसा बर बिल्कुल अइसने ही रोटी ला बेल के तैयार करना हे। ए हर ना तो ज्यादा मोटा हे अउ ना ही एकदम पतला हे। त अब हमन थोड़े से आलू के मसाला लेके ओला अइसे लंबा रख लेबो अउ लास्ट म थोड़े-थोड़े गैप छोड़ देबो। अउ अब एक साइड म ले 1 इंच रोटी ला काट के अलग कर लेबो। एला मैं हर बाद म बताहूँ संगवारी हो कि एला हमन ला करना का हे। अब रोटी ला ऊपर साइड ले पकड़ के अइसे मोड़ लेबो, ताकि मसाला हर बाहर मत निकल पाए। अउ अब चाकू ले अइसे 1-1 इंच के गैप म कट के निशान लगा लेबो। लास्ट म हमन ला पूरा नइ काटना हे संगवारी हो, थोड़े से गैप छोड़ना हे। अउ अब फिर से ऊपर साइड ले अइसे पकड़ के मोड़त जाबो। ये जो कट के निशान लगाए हन ना, ई हर हमर रिंग समोसा ला डिजाइन दिही। अउ अब लास्ट म हमन जो मैदा वाला घोल तैयार करे रहेन, ओला थोर-थोर किनारे म लगा लेबो। अउ लगाए के बाद एला हल्का सा दबा के बढ़िया से चिपका लेबो। अउ अब एला अइसे गोल करके दोनों किनारे-किनारे म फिर से घोल ला लगा लेबो, ताकि मसाला हर बाहर मत निकल पाए। अउ अब एक ठो ला एक के अंदर म डाल के बढ़िया से चिपका लेबो। अउ ये जो टुकड़ा काट के रखे रहेन ना, एला ओकर बीच म अइसे गोल करके लगा लेबो। अउ लास्ट म फिर से थोड़े से घोल लगा के एला बढ़िया से चिपका लेबो। त ये देखो संगवारी हो, हमर एक ठो रिंग समोसा बन के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो, हमन जो चाकू के कट के निशान लगाए रहेन, ओहर कतना बढ़िया से डिजाइन बन के तैयार होए हे। अउ छनाए के बाद इहर बढ़िया दिखही। त अब हमन बाकी के समोसा मन ला भी अइसने बना के तैयार कर लेबो। आप मन सोचत होहू कि एतना तामझाम करे ले सीधा सिंपल समोसा ही बना लेबो, लेकिन मैं आप मन ला बता दूं संगवारी हो कि सिंपल समोसा तो सब बना लेथे, लेकिन जब आप मन ये समोसा ला पहुना मन ला बना के खवा देहू ना, त ओमन आपके तारीफ करत तो रुक ही नहीं पाही, अउ बार-बार आपसे एकर रेसिपी पूछही कि एला आप मन कइसे बनाया, तब आप मन ला बहुत ज्यादा खुशी होही। त एक बार तो ये समोसा ला जरूर बना के देखहू संगवारी हो, जे खाही खुश हो जाही। अउ फाइनली हमर सब समोसा ला बना के रेडी कर ले हन। अब हमन चलथन एला तले के प्रोसेस म। त तेल ह हल्का सा गरम हो चुके हे। अउ हाँ संगवारी हो, जब भी आप मन समोसा ला छानहू ना, त आप मन ला ये बात के खास ध्यान रखना हे कि तेल ह बहुत ज्यादा गरम नहीं होना चाहिए, नहीं तो समोसा हर बाहर ले तो बढ़िया से पक के सुनहरा हो जाही अउ अंदर ले बढ़िया से पक नहीं पाही। त आप मन ला ये बात के खास ध्यान रखना हे। अउ अब हमन एक एक करके समोसा मन ला डाल लेबो। हमन ला एक बार म ओतके समोसा ला डालना हे संगवारी हो, जतका हमर कढ़ाई म जगह हे। अगर हमन जादा ला डाल देबो ना, त एला पलटाए म परेशानी होही। त मैं हर सब समोसा ला दू बार म तलहूँ। त ये मैं हर समोसा मन ला तेल म डाल ले हव। अब हमन ला एला नीचे साइड ले 1 से 2 मिनट बर बढ़िया से पके देना हे। ओकर बाद हमन एला पलटबो संगवारी हो। त जब समोसा ह हल्का सा पक जाही, ओकर बाद हमन एला पलट लेबो। एला पके म 8 से 10 मिनट के समय लग जाथे संगवारी हो। त हमन ला एला इसने उलट पलट के मीडियम आंच म बढ़िया सुनहरा होत ले तलना हे, काबर कि मैदा ला पके म थोड़े से समय लगथे। त ये देखो संगवारी हो, हमर समोसा ह बढ़िया से तला चुके हे। हमन ला एला एत्ते पान ही तलना हे। अउ आप मन देख सकत हव, एमा एक भी बुलबुला नइ बने हे। त ई हर एकर खास ट्रिक हे। त अब हमन एला फटाफट प्लेट म निकाल लेबो। अउ अब हमन दूसरा बैच ला भी अइसने तल के तैयार कर लेबो। अउ फाइनली हमर गरमा गरम रिंग समोसा बन के तैयार हे। एला हमन इमली के खट्टा मीठा चटनी अउ ग्रीन चटनी के साथ परोसबो। वैसे तो समोसा ला ककरो साथ भी खावव, बढ़िया हीच लगथे। अउ अब हमन समोसा के स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ाए बर एकर साथ म तले वाला हरी मिर्ची ला भी रख देबो। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम रिंग समोसा बन के बिल्कुल रेडी हे। एकदम मार्केट जैसे समोसा हर लगत हे ना। मैं हर आप मन ला एकर आवाज सुनात हव। त आप मन सुन सकत हो संगवारी हो, हमर रिंग समोसा हर कत्ता कुरकुरा अउ खस्ता बन के तैयार होए हे। अउ अब मैं आप मन ला एला तोड़ के दिखात हव। त ये देखो संगवारी हो, हमर समोसा हर अंदर ले भी कत्ता बढ़िया से पक के तैयार होए हे। अउ आप मन देख सकत हो, एकर मसाला ह भी बिल्कुल बाहर नइ आए हे। एहर देखे म जत्ता सुंदर लगत हे ना, खाए म ओकर ले दो गुना ज्यादा स्वादिष्ट लगही। त आप मन मोर एक एक ट्रिक ला फॉलो करहू ना, त आप मन से पहले ही बार म एकदम मार्केट जैसे खस्ता समोसा बन के तैयार हो जाही। त बनाओ फिर ये नवा तरीका के समोसा ला, अउ बना के मोला जरूर बताहू कि कैसे बनिस आप मन के रिंग समोसा हर। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।